पति और पत्नी, नर और मादा, करया मेल चाहवैं सैं। और चरंद परंद मनुष्य देव, सब बनस बेल चाहवैं सैं। बाप और पृथ्वी वंश बढ़ावैं, इसमें नहीं लको सै। और पहले मींह बरसै पृथ्वी पर, पाछै अन्न पैदा हो सै। हाँ जी। आवागौण रही लाग जगत में, नदी आली रो सै। और कर्म कांड का खेल बताया, करतब गेल्या हो सै। कर्म कांड का मेल बताया। कर्म कांड का मेल बताया, करतब गेल्या हो सै। और धन हाथां का मैल, सभी संतान खेल चाहवैं। यानी समय का अभाव हो गया, नहीं तो ये बताऊं कि विचार करके देखो, चिड़िया, कुतिया, काबर, टे, सारे पक्षी और जनावर, जो गादड़ी गादड़ कोई देख ले सब। जी। बच्चे को कितना प्रेम से पालते हैं। वो यूं जानते हैं, ऐसा नहीं है कि ना जानते, जानते हैं कि मेरा इनसे कोई संबंध नहीं, मेरा खसम है। लेकिन परमात्मा का जो विधान है, जो परमात्मा ने विधि बना रखी है ना, उसका पालन करते हैं। परमात्मा का ये आदेश है कि हे पुत्रो, संतान बढ़ाओ, जी। सृष्टि बढ़ाओ, और ये ध्यान रखें कि ये कुतरू, ये चिड़िया, ये टे, जितने बिच्छू, सांप, ये सब हमारे भाई हैं, हमारे बाप की ही औलाद है। हाँ जी, हाँ जी। क्योंकि सारी सृष्टि का पिता कश्यप ऋषि है। जी। कश्यप की संतान है ये, सांप ते लेकर, बिच्छू ते लेकर और जहरीले जनावर से वो भी, और सब के सब। सारी सृष्टि आ गई। सारी सृष्टि आ गई। जी। तो एक ही पिता के होते हुए सब अपने अपने धर्म का पालन करते हैं। जी। कितना प्रेम तै पालते हैं, और फिर पालने के बाद जब वो घूरने लाग जाए, जब उससे दूर हो जाते हैं। लेकिन मनुष्य जो है ना, एक ऐसा है कि विचार करके देखो, 83,90,999 योनि समय पर सारे काम करते हैं। हाँ जी। जो परमात्मा ने चक्कर चला रख्या है, उससे एक कदम बाहर नहीं रखते। जी। और जितनी हलचल, जो गड़बड़ माचे है ना, वो इस मनुष्य की वजह से माचे है। वो अपना नेम का पालन नहीं करते। हाँ, ठीक बात। अपने नेम का त्याग नहीं करते। बिल्कुल, बिल्कुल। उनमें कोई हलचल नहीं है। हाँ जी। इस मनुष्य की वजह से जो गड़बड़ माचेगी ना, क्योंकि प्रकृति से छेड़छाड़ करेगा तो फिर उसमें गड़बड़ आ जाएगी। हाँ जी। लेकिन एक मनुष्य है ना, इसके भी, इन तो 83 लाख योनियां की चार खाने बना रखे और मनुष्य के भी चार खाने बना रखे। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। जी। लेकिन चारों खाने जो सै ना, अपना अपना धर्म का परित्याग कर रखे है। जी। अगर कोई भी एक मनुष्य भी, देखो भाई, ऐसा तो नहीं कहा जा सकता कि कोई नहीं है इस पृथ्वी पे। नहीं, ऐसे तो बहुत हैं। ब्राह्मण भी एक ते एक ला पड़्या। शास्त्रों के माहिर जी। और करतब के माहिर और बिल्कुल त्यागी, वैरागी, बिल्कुल जिनमें कोई कमी नहीं है। हाँ जी। ऐसे ब्राह्मण भी पाओगे और क्षत्रिय धर्म का पालन करने वाले भी पाओगे। क्योंकि बीज का नाश कभी होता नहीं। और वैश्य भी ऐसे पाओगे जो अपने धर्म का पालन करते हैं। शूद्र भी ऐसे पाओगे जो अपने धर्म का पालन करते हैं। जी। जिस दिन अपने धर्म का पालन का छोड़ देंगे ना ये चारों, ये चारों, उस दिन फिर इस पृथ्वी पर प्रलय आ जाएगी। यो भगवान और यो आकाश और ये सारे सिस्टम इन्हीं के कारण चल रहे। हाँ जी। यही मालिक है इस वक्त, जैसे तैसे भी है, चाहे कोई थोड़ा है, वो भी है, चाहे किसी का मन मन सै ना भाई, श्रद्धा श्रद्धा है, लेकिन कर नहीं पा रहे हो, वो भी है इसमें। ये भी बड़ी विलक्षण बात है। जी, जी, जी। वो इस परमात्मा का एक खंभ है, परमात्मा के एक धर्म का संचालक है। जी। लोक संग्राहक है वो। लोक को दिखा रहा है कि तेरा धर्म क्या है, तन्नै क्या करना चाहिए। इसलिए जो है ना, ये सृष्टि चल रही है, कितने दिन चलेगी, और उसके बाद जो है ना, जब घोर कलयुग आओगा ना, जब ये भी खत्म हो जाएंगे। जी। उस वक्त जो है ना, फिर भगवान नै अवतार लेना पड़ेगा और धर्म की स्थापना और आतताइयों का नाश, उद्धार कर देंगे। जी। तो इस प्रकार से जो है ना, ये परमात्मा का नेम है, इसका नेम का पालन करना चाहिए हमने। हरेक जीव का कर्तव्य बनता है। ये दूसरी कली लेवां। जी। बहुत पंडित जी ने वो बातें बता रखी हैं कि भाई, कदे तू दुखी हो रहा हो और न्यू सोचता हो मेरे ऊपर इतना भार टेक रखा है ना, स्वयं भगवान भी वो एक काम करते हैं। जी। वंश की खातिर सृष्टि रच दी ब्रह्मा ब्रह्मपति ने, और वंश की खातिर शिव जी वर लिया हिमाचल की पार्वती ने। और वंश का झटका लग्या नारद के, मन मोह लिया विश्वमती ने। और वंश की खातिर प्रदुमन पाल्या कामदेव की नार रति ने। और आड़ै इसमें तो लिख रखा है, थोड़ा गलत मन्नै लग गया, क्योंकि हम बालकपण तै इसको दूसरे तरीके तै रहे भी। आड़ै तो न्यू लिख रखा, वंश की खातर गर्भवती। सब दुखी जेल चाहवैं सैं। हाँ जी। जेल नहीं, जेल में कौन जाके राजी है? हाँ, सही बात है। वंश की खातर गर्भवती, सब दुखी गेल चाहवैं सैं। विचार नहीं करते हम, अपने घर ते भी कुछ बातें लगा देते हैं। आड़ै तीन दुखी होते हैं, एक जीव के साथ दो और दुखी होते हैं। मैन जो सै, सबसे पहले तो पिता दुखी होता है, जो अपने शरीर का कीमती कतरा काट करके अपने शरीर नै ऋतुदान देता है। जी। और फिर उसकी रक्षा करता है। और माँ 9 महीने तक तो गर्भ में रखती है। और फिर 4 साल उसको दूध पिलाती है अपना। और आला सूखा, आप आले में पड़ेगी, उसको सूखे में करेगी, गू मूत करेगी उसका, कितनी दुखी होती है। और तीसरा जीव जो सै, गर्भ में आणा ही तो दुख है। हाँ जी। जेल का के सवाल है? वंश की खातर गर्भवती, सब दुखी गेल चाहवैं सैं। गेल चाहवैं सैं। हाँ। आड़ै गेल है। जी। जेल नहीं। जी। ये ध्यान रखे भाई। जी, जी। क्योंकि माँ तो गेल दुखी होए सै, पर ये पिता भी गेल दुखी हो सै। और वो दुखी सै जो गर्भ में जा है। हाँ जी। सुख का के काम उड़ै? बिल्कुल, बिल्कुल। मल और मूत्र दूसरा मुंह आगे के बहै, और नीचे नै पां, शरीर ऊपर नै पां रहे हैं, और ना हरकण फरकण की जगह नहीं। इसा सकड़ी नली, आंतां में तो रहे सै। हाँ जी, हाँ जी। एक नस्सां में तो फिट रहे सै। तो वो तो दुखी सै, पर ये भी गेल्यां दुखी होते हैं। नहीं तो दूसरा मार्ग है, इसलिए कह पंडित जी नै आड़ै समझा रखा है, समझाउण खातर कि अपने धर्म का पालन करना जरूरी है गृहस्थी नै। नहीं तो निवृत्ति मार्ग में चला जाता, तो जरूरत क्या थी? ठीक बात। निवृत्ति मार्ग में कोई संतान की उत्पत्ति करना नहीं। जी, जी। केवल परमात्मा का भजन करना, केवल तप करना, केवल ज्ञान की बातें करना। दसों इंद्री और 11वां मन और 12वां जीव, 12 के 12, बारहों के बारहों जो सै ना, एक मार्ग में लगे हुए, एक लाइन पर लगे हुए। एक बहुत विलक्षण या बात बतावांगे, करावांगे, समय रह गया तो। देखो, पंडित जी ने बहुत गजब की बातें बता रखी। तो चौथी कली आगी फिर। तीसरी जी। तीसरी? हाँ जी। हाँ। बांझ स्त्री देख पूत नै, क्रोध अगन में जळ ज्या। अर गऊ माता भी देख बछड़े नै, फूल का अंग में खिल ज्या। जती मोर की सती मोरनी, आंसू पूंछ निगल ज्या। अर बुगला भगत और हंस हंसणी, बिछड़े सारस मिल ज्या। चकवा चकवी रहे दिन में न्यारे, पर रात गेल चाहवैं सैं। दिन में तो न्यारे रह लेंगे, कोई बात ना, पर रात गेल चाहवैं सैं। भाई, चरंद परिंदे, मनुष्य देव सब बंस बेल चाहवैं सैं। जी। और फिर चौथी कली में न्यू बता दिया पंडित जी ने कि क्या है ये। पंडित जी की शास्त्रों की तरह उपसंहार है। जी। मर्द पुरंजन बहू पुरंजनी, गृहस्थाश्रम राह हो, और इसा कौन सै दुनिया में जिन्नै बेटे की ना चाह हो। रांड नपूती कह्या करैं, जो बिन बेटे की माँ हो। अर वंश की खातर लगन मुहूर्त अर घड़ी तिथि और ब्याह हो। कहे लक्ष्मी चंद, ब्याह शादी में सब बांध तेल चाहवैं सैं। हाँ, हाँ, हाँ। यानी बांध तेल का मतलब कि खुश होकर के। बहुत पंडित जी की गहरी बातें हैं। गृहस्थाश्रम चाहिए चलाना, हृदय बीच उमंग भर के। उमंग भर के, जी। उसके लिए आड़ै यो बात है। यो बांध तेला न कदे नहाणा धोणे पर रह जाते। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। पहुंचते नहीं। बहुत गजब की बातें हैं पंडित जी की। पंडित जी की बातें वो हैं कि जिनका पालन करना कोई आसान भी नहीं है। पहली बात तो या दो धारी तलवार है, किस बल कह रखी है वो समझना ही बड़ा मुश्किल है। वो समझ में ना आवे भाई, आड़ै कह क्यों रखी? हाँ जी, हाँ जी। वंश की खातर, देख गजब की बात, वंश की खातर लगन मुहूर्त, बार तिथि और ब्याह हो। यानी सारे के सारे शुभ लगन मुहूर्त ब्राह्मणों के द्वारा, ये धर्मशास्त्र है, इसी को धर्मशास्त्र कहते हैं। कर्तव्य का पालन तो कोई ब्राह्मण जानते हैं। और इब न्यू कोई एक, इब मैंने देख्या कई जगह नाचण में तो लाग जाओ चाहे 4 घंटे। हाँ जी। कोई नहीं भाई, बालक तो नाच्या ही करें। और बड़े बड़े बूढ़े बूढ़े भी नाचें। और एक रास्ता और हो गया बेट जो, मन्नै तो इस तरह गिर गया जमाना कि बेटी भी नाचे और जमाई भी नाचे और बाबू भी नाचे और माँ भी नाचे। हाँ जी। और गेल्या भाई भी नाचे। अरे भले माणसो, कोई तो बच लो। नहीं तो बाप और बेटी, जड़ै जमाई और बेटी हो ना, उड़ै माँ बाप का ठहरना मुश्किल हो जाता। जी। के के लिकड़ जा, मुंह सर के कही जा। लेकिन ऐसा रहा नहीं, कोई शर्म नहीं। ब्याह में लाग जाओ नाचण में, चाहे सारा गाम नाचे और चाहे 5 घंटे लाग जाओ, कोई काली नहीं। और जब वो शुभ समय आवे ना, जब पंडित जी ने न्यू कहेंगे, "भाई पंडित जी, कदे आड़े बैठाए रख, तावड़ा निपटा जी।" हाँ। बिल्कुल जी। यानी नहीं तो 3.5 या 4 घंटे में और दो ब्राह्मण बैठे, जब शुभ फेरे हों, सारी बातें समझाओ। इब तो ना तो न्यू बता, धरू कानी मुँह देख लो भाई, धरू कानी मुँह कर लो। ना पत्थर का ठोकर लवाओ, उसका बताते मतलब। ना बस पांच कुड्डी करया करते, इब चार लाग गे करण, पहले सात करया करते, इब चार लाग गे करण, उन डगाओ, उन वचन भरवाओ ना, नहीं तो नौ तो लड़की वचन भरवाओ और सात लड़का भरवाओ। जी। वो भी बता दे, वो डिगा दे, पां मार दे, डिगा दे पां, वो चौड़ा ही कुड्डी करके और उन्हें एक एक डिगा दे। तो लेकिन कोई नहीं बताता कि आज से तेरा शरीर नहीं रहा, यो तू मालिक नहीं रहा इस शरीर का। इस शरीर के मालिक और कोई होगे, या तेरी अर्धांगिनी होगी, दोनों मिलकर के शरीर पूरा हो गया। और गृहस्थ धर्म का पालन करने के लिए तुमने गृहस्थ आश्रम ग्रहण कर लिया। और इसका यथार्थ पालन करना, लेकिन कोई नहीं बताओ। हाँ जी, हाँ जी। किसी ने बेरा ही कोई ना बताओ। चल रहा है जी। और बताओ तो कोई, अगर बताना चाहे तो कोई बताने देना। देखे उड़े जा रहे थे, देख उड़े जा रहे थे उस सवा जी। सवा। वो ब्राह्मण ने देख रहे, के बढ़िया काम करे। एक झोली बना के ने और उस लड़के ताई दे दी। भाई जा अपनी माँ तो भिक्षा में। ये व्यवहार है, ऐसा शास्त्र का लेख है कि भाई जा तू अपनी माँ से, अपने घर से भिक्षा मांग कर आ। क्योंकि आज से तू विद्यार्थी नहीं रहेगा, तन्ने धन कमाना पड़ेगा। जी। और जब वो भिक्षा घर ते लेकर आवे ना, जब गुरु कहे, भाई मेरे को गुरु दीक्षा दे दे। हाँ, अपनी कमाई में से। अपनी कमाई में से। उसने तो झोला ही तो रखवा लिया पंडित जी ने। उसने तो झोला तो ले लिया। और फिर उस ताई ने बोला, भाई तू अपनी कमाई में दे दे, कमाई कड़े है इसके दौर। पर भाई ठीक से दिया। फिर दूसरी झोली बना के दे दी, जा भाई और मांग ले। मजे ही चल रहे हैं जी। तो इस प्रकार से जो है ना,